जवान के रिहाई के बाद अब बीजापुर के गंगालूर अउ कमकानार गांव ले मितानिन, मास्टर ट्रेनर समेत तीन महिला मन के नक्सली करिन अपहरण। राजधानी के आयुर्वेद हॉस्पिटल के कोविड सेंटर म 100 के बीच कोरोना मरीज मन के होवत हे उपचार। बिना पानी अउ पंखा के मरीज हे बेहाल। जिम्मेदार अधिकारी भी मामला म साधे हे चुप्पी। दंतेवाड़ा के बारसूर थाना पुलिस 5 लाख के इनामी नक्सली बन्नू अलामी ला कोशलनार मुर्गा बाजार म घेराबंदी कर करिस गिरफ्तार। राजनांदगांव म युवा कांग्रेस नेता के दबंगई, पार्षद संग मिल के मेडिकल कॉलेज अस्पताल म करिन तोड़फोड़, वीडियो होइस वायरल, पुलिस मामला म साधे हे चुप्पी। राजनांदगांव अउ दुर्ग के बाद बालोद जिला म भी लॉकडाउन, कलेक्टर जन्मजय मोहबे जारी करिस आदेश, 10 ले 19 अप्रैल तक रही लॉकडाउन, आवश्यक सेवा रही चालू। बालोद कोविड सेंटर म बड़का लापरवाही आइस आघू, अर्जुंदा ले पाकुरभाट लाए कोरोना मरीज के इलाज के पहिली ही मउत, परिजन मन डॉक्टर ऊपर लगाइन आरोप। कोरोना ल लेके सरकार ऊपर बीजेपी के हमला, कहिस सरकार बनात रह गइस रणनीति, जवान के रिहाई म जताइस खुशी। रायपुर जिला म कोरोना के प्रभावी रोकथाम अउ नियंत्रण के दृष्टि ले मेडिकल कॉलेज, एम्स, आयुर्वेदिक कॉलेज, लालपुर अउ माना के कोविड केयर सेंटर हे संचालित। 12 नवा कोविड केयर सेंटर बनाए के कार्य चलत हे तेजी ले। जिला म 760 ऑक्सीजन सुविधा युक्त बेड के व्यवस्था बाढ़ही अउ करीब 2730 बेड के होही व्यवस्था। सरगुजा म अब शासकीय अउ निजी अस्पताल मन म कोरोना संक्रमित के इलाज होही निशुल्क। इलाज बर मरीज या ओकर परिजन मन ल नइ लगय शुल्क। सब्बो खर्चा आयुष्मान ले करे जाही वहन। कलेक्टर संजीव झा जारी करिस आदेश। लाल आतंक के कब्जा ले आजाद होइस जवान। बीजापुर मुठभेड़ के बाद नक्सली मन 5 दिन तक बनाए रहिन बंधक। नक्सली मन के बुलावा म जवान ला छोड़ाए बर बस्तर के बीहड़ म वार्ता दल समेत पहुंचे रहिन कुल 11 सदस्यीय टीम। गरियाबंद घूरा पदर म जंगली सूरा के शिकार करे के आरोप म नौ लोगन ल लेहे गइस हिरासत म, जेमा घूरा पदर सरपंच, सरना बहाल कोटवार, उप सरपंच समेत नौ लोगन हे शामिल। वन विभाग के अनुसार आधा दर्जन अउ लोगन हे शामिल। जम्मो लोगन ल करे जाही गिरफ्तार। पुलिस अउ वन विभाग के टीम जुटे हे तलाश म। वीडियो वायरल होए म 4 दिन बाद होइस कार्रवाई। कोरोना संक्रमण के दूसरा लहर के वजह ले अस्पताल मन म ऑक्सीजन सिलेंडर के होवत हे किल्लत। ए बीच ऑक्सीजन के आपूर्ति बर सरकार ऑक्सीजन प्लांट, मेडिकल ऑक्सीजन बनाए के दिस अनुमति। मुख्यमंत्री भूपेश बघेल ले उंकर निवास कार्यालय म अभिनेता आशुतोष राणा करिस सौजन्य मुलाकात। राणा ए अवसर म बघेल ल अपन पुस्तक राम राज्य के प्रति करिस भेंट। सीएम अभिनेता ल पुस्तक लेखन बर दिहिस बधाई। बाढ़त कोरोना संक्रमण ल देखत हुए ओडिशा ले छत्तीसगढ़ अवैया जवैया सब्बो बस म लगिस प्रतिबंध। 10 ले 30 अप्रैल तक बंद करे बर निर्देश जारी। उहें, ओडिशा सरकार अवैया व्यक्ति अउ वाहन के प्रवेश के प्रबंधन बर बॉर्डर म बॉर्डर चेक पॉइंट स्थापित करे के दे हे निर्देश। राजधानी म आज संझा ले लॉकडाउन के हो जाही शुरुआत। बाजार म नशा सामग्री के थोक व्यापार चलत हे धड़ल्ला ले। रायपुर म गुटखा म लगे हे प्रतिबंध, गुटखा बेचना हे दंडनीय अपराध। बावजूद एकर खुलेआम शहर के गली मोहल्ला, चौक चौराहा मन म बिकत हे गुटखा। मुख्यमंत्री भूपेश बघेल आज रायपुर के पंडित जवाहरलाल नेहरू स्मृति चिकित्सा महाविद्यालय पहुंच के कोविड-19 ले बचाव बर टीका के लीस पहला डोज। नेता प्रतिपक्ष अउ बिल्हा विधायक धरमलाल कौशिक करिस अपील। बिल्हा क्षेत्रवासी मन ला वैक्सीन लगवाए बर क्षेत्र के जम्मो टीका केंद्र म जाके पात्र मनखे मन लगवावय टीका। डराए घबराए के नइ हे जरूरत। रायपुर कलेक्टर बिहाव ला लेके दिस आदेश, कहिस दूल्हा दुल्हिन के घर म सिरिफ 10 लोगन ही अब हो सकही शामिल। एकर पहिली 50 पहुना के उपस्थिति के मिले रहिस छूट, जेला अब हटा देहे गइस। बिहाव के अलावा दशगात्र अउ अंतिम संस्कार म अब 10 ले जादा लोगन के मौजूदगी के नइ हे इजाजत। छत्तीसगढ़ विधानसभा सचिवालय के सब्बो कर्मचारी लॉकडाउन अवधि म कर सकही घर ले काम। विधानसभा कार्यालय आज आदेश करिस जारी। आदेश म कहे गए हे कि 6 अप्रैल के छत्तीसगढ़ विधानसभा सचिवालय के संचालन 7 ले 11 अप्रैल तक नइ करे के निर्देश करे गए हे जारी, लेकिन कलेक्टर अउ जिला दंडाधिकारी द्वारा 9 अप्रैल संझा 6 बजे ले 19 अप्रैल के बिहनिया 6 बजे तक करे गए हे लॉकडाउन। गौरेला पेंड्रा म नाबालिग ले गैंगरेप के दू आरोपी मन ला कोर्ट ह उंकर प्राकृतिक मौत तक कारावास के सुनाइस सजा। दूनों आरोपी मन नाबालिग ले बलात्कार के बाद ओकर प्राइवेट पार्ट ला डंडा ले पहुंचाए रहिन चोट। कोर्ट ह 10-10 हजार रुपया के दिहिस अर्थदंड भी। अउ अर्थदंड नइ देहे म 4-4 महीना के अतिरिक्त सश्रम कारावास परही भुगतना। मुख्यमंत्री भूपेश बघेल प्रधानमंत्री मोदी के अध्यक्षता म कोविड-19 संक्रमण ले उत्पन्न परिस्थिति अउ टीकाकरण के प्रगति के समीक्षा बर आयोजित वर्चुअल बैठक म केंद्र सरकार ले छत्तीसगढ़ राज्य के भौगोलिक परिस्थिति ल देखत हुए प्रदेश ल एक सप्ताह के जरूरत के वैक्सीन एडवांस म उपलब्ध कराए के करिस आग्रह। रात्रि गश्त के दौरान मुखबिर ले प्राप्त सूचना म वन मंडलाधिकारी बिलासपुर के निर्देश म बेलगहना परिक्षेत्र म घेराबंदी कर एक वाहन महिंद्रा पिकअप ला सागौन लट्ठा के संग पकड़े गइस। घेराबंद के दौरान अंधियार के फायदा उठात वाहन चालक अउ ओखर सहयोगी वाहन ला छोड़ के चाबी ला लेके होइन फरार। मौका म स्टाफ द्वारा कार्यवाही म वाहन पिकअप के संग सागौन लट्ठा 17 नग जब्त कर करे जात हे कार्यवाही। बस्तर के कांकेर जिला म तेज रफ्तार यात्री बस के पलटे ले कई यात्री मन के घायल होए के आइस खबर। बस कांकेर ले भानुप्रतापपुर बर होए रहिस रवाना। मौका म पहुंचिस पुलिस अउ स्वास्थ्य अमला। धमतरी के अरौद गांव म तालाब म डूबे ले दू मासूम नोनी के मौत। तालाब कना खेलत रहिन मासूम, पुलिस मामला के करत हे जांच। बिलासपुर रतनपुर के सिद्ध शक्तिपीठ महामाया मंदिर ट्रस्ट के खाता ले फर्जी तरीका ले जाली चेक के माध्यम ले विगत दिन निकाल लेहे गे रहिस लगभग 27 लाख रुपया। ट्रस्ट द्वारा संबंधित बैंक अउ पुलिस प्रशासन ल करे गे रहिस एकर शिकायत। मामला ल गंभीरता ले लेवत प्रयास म जुटे रहिन संबंधित बैंक अउ पुलिस प्रशासन। 3,15,000 रुपया बैंक के माध्यम ले मंदिर ट्रस्ट ल मिलिस वापिस। मंदिर ट्रस्ट अध्यक्ष आशीष सिंह ठाकुर अउ प्रबंधक न्यासी सुनील संथोलिया बताइस के जल्द ही बाकी रुपया मंदिर ट्रस्ट ला वापिस मिले के हे उम्मीद। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।